होरमारिन जय यीशु। 3 अगस्त 2025 ता बाइबल पाठ। चान ता 18वाँ एतवार, वर्ष का 18वाँ रविवार। उपदेश पुथी ती मुन्ता बाचना, उपदेशक ग्रंथ से पहला पाठ, अध्याय 1, वचन संख्या 2 और अध्याय 2, वचन संख्याएं 21 से 23 तक। उपदेश चिउस आन्दस, उपदेशक कहते हैं, ऐंधना दरा ऐंधना, व्यर्थ ही व्यर्थ। ऐंधना दरा ऐंधना, व्यर्थ ही व्यर्थ। उर्मी दिम ऐंधना, सब कुछ ही व्यर्थ है। आलर तम्है लूर अरा हुनर ती, मनुष्य अपनी बुद्धि और कौशल से दौ खंजपा चिऊ नलख नंजका ख़ोख़ा फलदायक काम करने के पश्चात इन्द्रअम हूँ अरजआनर, जो कुछ भी अर्जित करते हैं, अबड़न उन्हें एन्ने आलर गे अम्बना चिअना मनी, ऐसे लोगों के लिए छोड़ देना पड़ता है, ने अदिगे जिन्होंने उसके लिए नलखिम मल्ला नंजका कोई कार्य ही नहीं किया हो। ईद हूँ ऐंधना तली, यह भी व्यर्थ ही है। अरा नेवई गही ढेरिम बिड़दो, और बहुत दुर्भाग्य की बात है। ख़ेख़ेल कुट ख़च्चना लेखा बिड़ना नू, तपती दोपहरी में नलख नंजका गही उइजी, कार्य करने के बदले आलर गे इन्द्रा ख़क्खरई दरा, लोगों को क्या मिलता है? उज्जना गूटी नलख दरा नलख, जीवित रहने तक कार्य ही कार्य, सोच फिकिर, चिंता, अरा और सगर माख़ा पूरी रात एजरकम रअना, जागते रहना, इबड़ा उर्मी ऐंधआ तली, यह सब कुछ व्यर्थ है। ईद उर्बस गही कत्था तली, यह प्रभु की वाणी है। धैन बअदम धर्मी, ईश्वर को धन्यवाद। कलोसियर गे संत पौलुस गही चिट्ठी ती ईन्ता बाचना। कलोसियों के नाम संत पौलुस के पत्र से दूसरा पाठ, अध्याय 3, वचन संख्याएं 1 से 5 और 9 से 11 तक। नीम ख्रीस्तास संगे उस्तारका रअदर। यदि तुम ख्रीस्त के साथ जीवित किए गए हो, होले नीम मेरख़न ता आलुन बेद्दा, तो तुम ऊपर की वस्तुएं ढूंढते रहो। असन ख्रीस्तास, वहां पर ख्रीस्त धर्मेस गही तीना तरा परमेश्वर की दाहिनी ओर उक्कस रअदस, बैठे हुए हैं। निम्है जियन मेरख़न ता आलो नू लगाबआ। तुम्हारी चिंताओं को स्वर्ग की चीजों में लगाओ। ई ख़ेख़ेल ता आलो नू मला, ना कि इस पृथ्वी की चीजों पर। नीम गा केचकर केरर, तुम लोग तो मर गए हो, अरा और निम्है उज्जना, और तुम्हारा जीवन ख्रीस्तास संगे धर्मेस नू नूखरकी रई औंगे ख्रीस्त के साथ परमेश्वर में छुपी हुई है। ख्रीस्तास, ख्रीस्त नम्है उज्जना तलदस, हमारे जीवन है। आस दहदर मनोस होले, जब वे प्रकट होंगे, नीम हूँ आस संगे, तुम भी उनके साथ ओहमा नू दहदर मनोर कालोर, महिमामय होकर प्रकट हो जाएंगे। औंगे, इसलिए निमनू इन्द्रअम हूँ तुम लोगों में जो कुछ भी ई ख़ेख़ेल ता उज्जना गे एकला तली, इस संसार के जीवन मात्र के लिए है, अदिन नीम, उसे तुम अरबा पिटा ख़च्चा, उसका दमन कर दो। इदा तो अर्थात छिनारी, व्यभिचार, भड़वई, अशुद्धता, चपचपी, कामुकता, मलदौ बिद्दना, विषय वासना, अरा सीबा ख़ारना और लोभ। ईद गा मूर्ति पूजा लेखे रई। यह तो मूर्ति पूजा के समान है। इबड़ा लेखे धर्मेस गही खीस, इसके कारण परमेश्वर का क्रोध पेसकन मल मनुर मइय्याँ इत्ती। पालन नहीं करने वालों के ऊपर उतरता है। नीम हूँ ओन परिया नू किसी समय तुम भी इबड़ा डहरे नू एका लक्कर, इन्हीं रास्तों पर चलते थे। अन्ने उज्जनन उज्जा लक्कर और वैसा ही जीवन जी रहे थे। मुदा लेकिन अक्कु निमा गे, अब तुम्हें इबड़ा उर्मिन अम्बना चिअना रई, इन सभी का त्याग कर देना है। कैर, क्रोध, खीस ख़ोप, उत्तेजना, पखिया, द्वेष, पड़गना, परनिंदा, निम्है बई ती फुहाड़ी कत्था, तुम्हारे मुंह से निकलने वाली अश्लील बातें, यह सब छोड़ देना है। नन्नोरतारिन अमके ठकआ, दूसरे को झूठ मत बोलो। नीम पच्चा स्वभावन, तुमने पुराना स्वभाव, अरा अदी गही नलखन और उसके कार्यों को उथरकर चिचकर निकाल दिया है। अरा और पुना स्वभावन अत्तकर, नया स्वभाव धारण किया है। आद सिरजउस गही, वह सृष्टिकर्ता के मुट्ठन मनर की प्रतिरूप बनकर पुना मन्नुम काली नवीन बनते जाता है। अरा और मानी लूर नू परदनुम काली सत्य के ज्ञान में बढ़ता जाता है। आ पुना मन्ना नू यूनानी, उस नएपन में यूनानी, अरा यहूदी और यहूदी, खतना मंजका अरा खतना मल मंजका, खतना किए हुए लोग या खतना नहीं किए हुए लोग, जंगली, स्कूती, बिट्ठी ननुर, दास अरा और ऐडन रउर नू फरक मलकी और स्वतंत्र रहने वालों में कोई फर्क नहीं है। मुदा ख्रिस्तासिन एकला उर्मी तलदस। यद्यपि केवल ख्रिस्त ही सभी हैं, अरा उर्मी नू रअदस और हर किसी में निवास करते हैं। ईद उर्बस गही कत्था तली, यह प्रभु की वाणी है। धइन बअदम धर्मे, ईश्वर को धन्यवाद। संत लूकस गही टूड़का लेखा दौ तिंगका। संत लूकस रचित सुसमाचार, अध्याय 12, वचन संख्याएं 13 से 21 तक। आल गोहड़ा ती ओरतोस। भीड़ में से किसी ने जीसुसिन आनियस यीशु से पूछा, गुरु, गुरुवर, एंग भइयोसिन, मेरे भाई को, एंगा गे बपौती खुर्जिन खट्टा चिआ गे आना। पैतृक संपत्ति से मुझे बाँटने के लिए कहिए। आस आसिन आनियस, उन्होंने उसको उत्तर दिया। अन हो भाई, ने एंगन पंच का खट्टू खंजचका? किसने मुझे तुम्हारा पंच या बंटवारा करने वाला नियुक्त किया है? अन्ती ले जीसुस आसिन आनियस। इसके बाद यीशु ने उनसे कहा, चिहुँकरके, सावधान रहो। एकअम बरन गही सीबा खारना ती गेच्छम रअके, किसी भी प्रकार के लोभ लालच से दूर रहो। नीकइम गुसन किसी के पास एवंदउम हूँ बग्गे खुर्जी रओ, चाहे जितना भी धन हो, आ खुर्जी ती आस गही जिया बछरआ पोल्लो औंगे, क्योंकि उस धन से उसका जीवन सुरक्षित नहीं रह सकता है। अन्ती ले जीसुस ओन्टे जोक्खा ख़ीरी तिंगियस। उसके बाद यीशु ने एक दृष्टांत सुनाया। ओरोत आलस गही ख़ल्ल नू, किसी व्यक्ति के खेत में, बेस खेती मंजा, अच्छी फसल हुई। आस तंग्है जिया जिया नू, वह अपने मन ही मन विचार नना हेलरस, विचार करने लगा। एन एन्देर ननोन, मैं क्या करूँगा? एंग्है ख़ेस्सन उइया गे अड्डा मल मना लगी। मेरी फसल को रखने के लिए जगह छोटी पड़ रही है। अन्ती ले आस एन्ने बाचस। उसके बाद उसने ऐसा कहा, एन एन्ने ननोन, मैं ऐसा करूँगा। एन एंग्है भंडारन धसअर, मैं मेरे भंडार को ढहकर अत्तुक कोहाँ भंडार कमओन, उससे बड़ा भंडार बनाऊँगा। अन्नु एंग्है ख़ेस्सन, उसमें अपनी फसल अरा खुर्जिन ख़ोंड़ओन उइयोन, माल को रखूँगा अरा एंग्है जियन बओन, और कहूँगा, अना जिया एंग्है भाई, निंगा गे ढेर बछर गे, तुम्हारे लिए बहुत वर्षों के लिए अनठेकान बग्गे खुर्ची रई, अनगिनत माल है। औंगे ख़न्न एख़य, इसलिए विश्राम करो। ओनय मोख़य, खाओ पियो, अरा रिझ रंग ननय, और मौज मस्ती करो। मुदा धर्मेस आसिन आनियस, लेकिन ईश्वर ने उनसे कहा, भकुआ निंग्है, रे मूर्ख, ई माख़म इसी रात एन निंग्है जियन निंगती बच्चोन कालोन, तुम्हारे जीवन को तुमसे छीन लूँगा। अरा और निंग्है एन्ने बग्गे बेंदका खुर्जी, और तुम्हारे द्वारा एकत्रित की गई इतनी सारी संपत्ति अक्कु नेखय मनो, अब किसका होगा? एन्नेम अन्ती, ऐसा ही आ आलस गे मनी, उस व्यक्ति के लिए होता है, ने तंगआ गे इकला खुर्जी ख़ोंड़दस, जो केवल अपने लिए संपत्ति